त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च धृतायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् काशीवासनिवासं च कालभैरवपूजनं कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्वपत्रेण स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्वपत्रेण स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् अच्छिद्रे बिल्वपत्रेण पूजिते शिवशङ्कर कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाखे बिल्वपत्रेण पूजिते शिवशङ्कर कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजन्म पापसंहारम्